बिल को जाई फसिले चाष पाई जलबंदी बिलरे काम करुवा बेले चारिपटे बढ़िथिला नदीर जलस्तर साबेरी नईर बन्या जल वृद्धि पाइबा परे समस्ते होइथिले जलबंदी। मालकानगिरी जिला पड़िया ब्लॉक बोजागुड़ा गाँवर 35 जन एमिति स्थिति उद्धार करिछि पड़िया और मालकानगिरी अग्निशम बाहिनी। टापुरे 2 दिन अखिया अपिया महिला सह कुनी पिला भी जलबंदी भगवान भरोसा कटिला राति 6 परिवार 35 जन उद्धार हेबा परे शांति निश्वास मारिबा सह देवदूत अग्निशम कर्मचारी धन्यवाद देइछन्ति माने। धीरे धीरे सुधुरुची मालकानगिरी बन्या परिस्थिति 6 दिन पर कांगरुकुंडा पोल उपरू पानी ह्रास पाई फल 326 नंबर जातीय राजपथ में यातायात संभव होइछि। मोटू अंचल किंतु बन्या परिस्थिति में किसी भी परिवर्तन होइनि। एबे भी मुगी पॉइंट सह पुराना मोटू इलाका जलमग्न अवस्था रही तेज गोदावरी नदीर जलस्तर धीरे धीरे खसुथिबारु परिस्थिति सुधार आसिबार आशा करा जाय पारे। मालकानगिरी शिवप्रसाद दासଙ୍କ रिपोर्ट।